आज 26 अगस्त 2021 के मदर टेरेसा कर 111वीं जन्म जयंती के उपलक्ष्य में Martha Institute of Educational Development and Social Welfare Society कर ओर से बिनागुड़ी मिलन संघ क्लब में एगो भव्य कार्यक्रम कर आयोजन करल जाए रहे। कार्यक्रम में विशेष रूप से सांस्कृतिक कार्यक्रम कर साथ साथ बिनागुड़ी आशा दीदी और महिला सिविक वॉलंटियर्स मन के जे मने कोरोना काल में भी आदमी मन कर मदद कर लगिन हमेशा तैयार रहा उ मन के सम्मानित भी करल गेलक। ई कार्यक्रम में विशेष अतिथि के रूप में उपस्थित रहलाई बिनागुड़ी पुलिस आउटपोस्ट अधिकारी केसांग लामा, बिनागुड़ी ग्राम पंचायत प्रधान बप्पा श्याम, राजेश प्रधान, उमेश यादव आदि। हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन। ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। ঘূৰায়ো ঘূৰায়ো ঘূৰাই চিৰিকি, তোলৈ মনত পৰি থাকে পুৱা গধূলি। ঘূৰায়ো ঘূৰায়ো ঘূৰাই চিৰিকি, তোলৈ মনত পৰি থাকে পুৱা গধূলি। পানী ভেকুলীয়ে কান্দিলে জানা তুৰু তুৰু, তোলৈ মনত পৰি থাকে তুৰু তুৰু। समाज और देश में प्रेम का संदेश देवे कला, समाज का सेवा कर संदेश देवे कला, मानवता का संदेश देवे कला एगो महिला जे दूसरे देश से आए के भारतवर्ष में जो कार्य करलक समाज कर, लेकिन जो सत्कार कर आदर कर काम करलक, हमेशा हमेशा गरीब असहाय मन कर लेकिन आगे बढ़े कर, लेकिन असहाय मन कर हमेशा मदद करे वाला महिला मदर टेरेसा, जेके हमरे मने माँ के इला मदर टेरेसा, जेके मदर कर उपाधि देवल गेलक, संत कर उपाधि देवल गेलक और साथ ही साथ भारत रत्न से जे कि सर्वश्रेष्ठ पुरस्कार होएला, सर्वश्रेष्ठ एगो सम्मान कर बात होएला, भारत रत्न से ओके सम्मानित करल गेलक, साथ ही साथ नोबेल पुरस्कार से सम्मानित करल जाए मदर टेरेसा। आज ओकर 111वां जन्म जयंती है के और 111वां जन्म जयंती के उपलक्ष्य में आज बिनागुड़ी क्षेत्र में हमरे उपस्थित आई और हमरे पीछे देख सकिला जे यहाँ मार्था इंस्टीट्यूट ऑफ एजुकेशनल कर एनजीओ कर द्वारा से आज यहाँ भव्य कार्यक्रम कर आयोजन करल जाए और बहुत ही ज़्यादा यहाँ जे मने इस कार्यक्रम का आयोजन कर रहे हैं, आमंत्रित कर रहे हैं। यहाँ जे गेस्ट मन के चीफ गेस्ट मन भी उपस्थित हो चुके हैं और साथ ही साथ जे कल्चरल कार्यक्रम करल जाते और आज कर दिन जे 111वां जन्म जयंती है इके खास करके मदर टेरेसा के डेडिकेट करते हुए आज इस कार्यक्रम के यहाँ मनाल जाते। तो बाकी का कार्यक्रम हमारे रोडे के बीच में राखब। साथ ही साथ यहाँ कर जे आयोजक कमेटी है, आयोजक जे एनजीओ बटले, जे मार्था इंस्टीट्यूट ऑफ एजुकेशनल बटले जो ये कार्यक्रम का आयोजन करल जाए, उमन से भी थोड़े कुछ बात करके रोडे के सामने राखब। और देश एवं मानवता सेवा के लिए अपने प्राणों को उन्होंने न्यौछावर किया है। हम आज के इस खास दिन में हम उन्हें भी स्मरण करते हैं और ये भी जानते हैं कि जब कोई महिला किसी कार्य करने के लिए वो संकल्प करती है या उचित भावना से वो करती है, तो यह जानते हैं कि वो पहाड़ों को भी हिला देती है। हालांकि शायद हमने कहीं ना कहीं उनको नजरअंदाज किया है, लेकिन उसी तरह मदर टेरेसा ने भी मानवता के लिए बहुत बड़ा कार्य किया और वो हमारे लिए ईश्वर की तरफ से एक शायद उपहार थी, जिन्होंने मानवता की सेवा कार्य के लिए अपने जीवन को समर्पण कर दिया। आज 26 अगस्त, आज उनकी 111वीं जयंती हम मना रहे हैं। हम जानते हैं कि वो स्कोप्जे में, जो मेसिडोनिया है अभी, वहां पे वो पैदा हुई थी। लेकिन हम ऐसा माना जाता है, देखते हैं कि दुनिया में सारे लोग सिर्फ अपने लिए जीते हैं। और मानव इतिहास में ऐसे कई मनुष्य का उदाहरण है जिन्होंने अपना जीवन दूसरों की सेवा में, परोपकार के लिए अर्पित कर दिया, समर्पण कर दिया। और ऐसे ही महान लोगों में एक नाम मदर टेरेसा का भी हम पाते हैं और उनका नाम है विश्व में, सब उनका नाम को जानते हैं उनकी सेवा के लिए और जिनका स्मरण आते ही हमारा हृदय जो है, वो श्रद्धा से भर जाता है। एक अलग आभा हमारे फेस पे, हमारे मुख में उमड़ आती है। एक वो ऐसी महान आत्मा थी जिनका हृदय तमाम दीन, दरिद्र, बीमार, असहाय, गरीबों के लिए धड़कता था और इसी कारण से उन्होंने संपूर्ण जीवन लोगों की सेवा के लिए, मानवता के लिए और उनकी भलाई में उन्होंने लगा दिया। देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला। सो इस समय हमके बीच में उपस्थित हैं जे आयोजक कमेटी के, जे आज यहाँ 111वां जे जन्म जयंती जे पालन करल जाते, उकर उपलक्ष्य में जे आयोजन करल जाए कार्यक्रम। तो इस समय हमके बीच में उपस्थित हैं आयोजक कमेटी। तो हमरे जाने के चाहिए जे आज बहुत ही भव्य रीति से यहाँ कार्यक्रम आयोजन करल जाए रहे और ऐसा बहुत ही कम देखे के लिए मिलेला बहुत सा जगह में, जे कि हमकर मदर टेरेसा पूरा विश्व में विख्यात है और बहुत ही प्रेम का संदेश देवे कला एगो माँ रहे, एगो महिला रहे, यानी मदर टेरेसा। लेकिन बहुत कमती देखे के लिए मिला ऐसा कार्यक्रम। लेकिन आज रौरे मन यहाँ इस कार्यक्रम का आयोजन कर ली, एकर खास मकसद कार्य, एकर बारे में थोड़ा कुछ जाने के चाहिए। धन्यवाद। खास करी फर्स्ट टाइम शायद इस क्षेत्र में ऐसा कार्यक्रम हमिन कर कर ली। मदर टेरेसा कर जे 111वां जयंती, ओकर मनाली हमिन और मनाए कर एक ठो उद्देश्य रहे कि जे लके मदर टेरेसा अपन जीवन में सेवा दे के गेलक, जे लके उ दोसर के मदद करलक, जे लके उ सबसे प्रेम करत रहे हैं, जे चीज़ भी ओकर जीवन में रह के त्याग त्याग करके उ मानवता सेवा करे के लेकिन अपन जीवन के समर्पण कर देलक। तो एज करे करे यही उद्देश्य रहे कि हमिन भी तनिक उ रास्ते में चलती होले शायद इस समाज का थोड़े गुण दशा तो थोड़े हमिन चेंज करे के सकती कही के। तो ई केकरो देखाए के लिए, ई केकरो ई करे के लिए, शाबाशी पाए के लिए ना के कि हमिन इतना बड़का पर, लेकिन यही चीज़ है, हमिन डेली लाइफ में हमिन देखिला, हर दिन हमिन कहो न कहो लाचार, कहो न कहो असहाय, कहो न कहो के मिलीला, लेकिन हमिन मदद नहीं करीला, हेल्प नहीं करेंगे, नहीं पूछीला। लेकिन ऐसी प्रोग्राम करके शायद एक ठो ना एक ठो एक जन तो क्यों तो प्रोत्साहित होला न होते कि अरे, मदर टेरेसा जैसन काम कर रहे हैं, मोई भी जाके करबू। काली कि जब तक हमें आदमी के नहीं बताब कि ऐसन करे के पड़ी, हाँ, ऐसन जाए के पड़ी, हाँ, ऐसन करब कह के, तो तब तो लोग ले उमन नहीं कर पाए। लेकिन इस चीज़ के हमिन के प्रयास के जारी रखे लागेला ताकि हमिन समाज में अपन जे योगदान है, ओके दे के हमिन समाज के थोड़े अच्छा बनाए सकब। रौरे कर जे एनजीओ है, मार्था इंस्टीट्यूट ऑफ एजुकेशनल कर, एकर द्वारा रौरे बहुत सारा काम भी करे रहे, जे कोरोना काल में जो वितरण में करे के रहे, बहुत कुछ करे रहे रौरे। तो ऐसा और का का कार्य रौरे कर एनजीओ के बदले करल जाएला? ऐसा हमें फ्री एजुकेशन कराउन, मोय रेंट में स्कूल चलाउन। एक ठो यहाँ वहाँ गरीब छुआ मन है, उके भी पढ़वाइन हमिन और अवेयरनेस प्रोग्राम मन करते रहिला और जहाँ जैसन मौका मिलेला तो कहीं चल जाके कोई गरीब के हेल्प बता बताल से का हो जाए कि दूसरे लागेला बताल से, लेकिन हमें नहीं बताए कि भी बहुत जगह मदद करीला। हालांकि बताल से आदमी के देखा के लगे हो जाएला, लेकिन यही चीज़ तो हमें नहीं जानिला कि ये हमें सोचिला ये 100 जन के खाना खियाए के पड़े, लेकिन हमें एक जन के भी नहीं खियाइला। हाँ, पहले एक जन के तो खिया के देखा, फिर बाद में 100 जन के बारे में सोचा। हमें वैसन काम करीला बहुत जगह और प्रोग्राम तो एखन बहुत सारा आवे के वाला है। तो इन मन के हमें जनाब काले कि एखन विशेष कोरोना कर वजह से तो हमें थोड़े छोटे मोटे करके प्रोग्राम कर ली और देखो, अगर मौका मिली हले और बहुत सारा प्रोग्राम हमें कर करे कर विचार मना है। आज 111वां जन्म जयंती, मदर टेरेसा के जन्म जयंती के उपलक्ष्य में रोरे डुअर्सवासी के रोरे के तरफ से का संदेश देवे के चाहिए? मैं संदेश दे चाहो ना, देखा तो हिनकर गांव घर में भी ऐसा बहुत सारा आदमी मना है, ऐसा छुआ मना है, युवक मना है, हैं जे ऐसने बिगड़ के चल जाते हैं, ऐसने अपन समय के वेस्ट करते हैं ना। कोनो नहीं करा तो समाज के निमित्त थोड़े गुण काम करा। जे बुराई रास्ता से, बुराई रास्ता में चलते, उमन के सिखावा अच्छा रास्ता में जे जाए के लिए, है ना? जे गंदा करते हैं, उनके रोका थोड़े। कन समाज में आहा तो एक तो सामाजिक उत्तरदायित्व के भी पूरा करा। यही नहीं कि यहाँ समाज में आओ, एकर मतलब ही नहीं कि मैं सिर्फ अपने खाली बारे में सोचबू, अपने खाबू, अपने पिंदबू। नहीं। हाँ, कम से कम जब एक बेर जब खाना खाए के बैठबा तो सोचबा कि एक तो गरीब जे स्टेशन में भीख मांगते, ओके खाना मिलला कि नहीं मिलला। तो जब तो इन सोचबा ओके, तो सोचबा ओकर अपन जगह में रख के सोचबा तो इनके पता चल जाए कि हम इन का है कि इस संसार में, हाँ, हम इन मनुष्य कोनो ना लगी। लेकिन वह एक मैं संदेश दे चाहना युवक युवतियाँ हर एक के कि एक दूसरे से प्रेम करा, क्योंकि केकरो से बढ़ के एक दूसरे के नहीं समझा। हाँ, एक दूसरे का ख्याल रखा और समाज सेवा तो हिन ये जरूरी नहीं कि एनजीओ में ही रह के तो हिन करे सकला समाज सोहिन। तो हिन समाज सेवा तो हिन मन अकले अकले भी जाए के कहूँ भी करे सकला। केकरो मदद करा, केको अच्छा बात बतावा, अच्छा बात सिखावा, है ना? तो ऐसे करके मैं आज के दिन में हम इन मन संदेश यही दे। रौरे का परिचय और पूरा टीम का परिचय। मोर परिचय, मैं जोइस विश्वकर्मा, सचिव एको मैं एनजीओ कर और मोर माँ के मार्था विश्वकर्मा प्रेसिडेंट और ये हम इनकर वॉलेंटियर और हुआ काम करत हैं वॉलेंटियर मन और बस इतना।